सभी यूट्यूबर के हम गुड़ चुके गुड़ लागतनी। कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर हम रउआ लोग के सामने एगो सोहर पेश करतनी और भोजपुरी में रउआ लोग के अच्छा लगी, निमन लगी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर। और हाँ, कमेंट बॉक्स में ज़रूर लिखब कि सोहर रउआ लोग के कैसन लागल। ठीक बा, सुनी जा। कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो। कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो। ललना कहवा से, ललना कहवा से आवेला सिंदूरवा, सिंदूरवा भरल सिंदूर हो। ललना कहवा से आवेला सिंदूरवा, सिंदूरवा भरल सिंदूर हो। नहियर से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो। नहियर से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो। ललना ससुर से, ललना ससुर से आवेला सिंदूरवा, सिंदूरवा भरल सिंदूर हो। ललना ससुर से आवेला सिंदूरवा, सिंदूरवा भरल सिंदूर। के जे भेजेला पियरिया पियरिया लागल झालर हो। के जे भेजेला पियरिया पियरिया लागल झालर हो। ललना के जे, ललना के जे भेजेला सिंदूरवा, सिंदूरवा भरल सिंदूर हो। माई जे भेजेली पियरिया पियरिया लागल झालर हो। माई जे भेजेली पियरिया पियरिया लागल झालर हो। ललना सासूजी मोर, ललना सासूजी मोर भेजेली सिंदूरवा, सिंदूरवा भरल सिंदूर। के जे लावेला पियरिया पियरिया लागल झालर।